जय जोहार। जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। आप मन के स्वागत हे हमर ये नया यूट्यूब चैनल म, जो कि कुंती के नाम से हवय और ओकरे यूट्यूब चैनल हवय और मैं ये यूट्यूब चैनल म कैमियो करत हों। तो संगवारी हो पुनः तो आज हमन सकलाए हवन, ये हवय मोर वाइफ हवय कुंती। नमस्ते, जय जोहार संगवारी हो। और साथ ही साथ मोर साथ हवय धन सिंह केवट जी, जो कि मोर एक सहयोगी और परम मित्र छोटे भाई हवय। हमन जाने वाला हन मल्हारगढ़। तो मोर साथ हवय धन सिंह। तो धन सिंह भाई, तोला कैसे लगत हवय, मतलब जाए के तैयारी हे ता? एकदम जाए के तैयारी तो एकदम मस्त हवय। स्टार्टिंग हमर अभी से हो चुके हवय। अब हमन जाबो मल्हारगढ़ के मेला, लास्ट लगभग होने वाला हवय। और तोला कैसे लगत हे कुंती? मोला भी बहुत अच्छा लगत हे। मेला जात हन त वो शादी के बाद पहली बार अपन पति के साथ मेला जात हन, तब तो बहुत अउ खुशी के बात हे। और मल्हारगढ़ के मेला पहली बार देखों तब बहुत ज्यादा ही खुशी की बात हवय। चाबी ह मोर हाथ में हे, तो आज के ड्राइवरी के जो कमान हे, मैं हमर परम छोटे भाई धन सिंह ला दूहूँ। और जैसे कि अब तक तो संगवारी हो, हमन फाइनली पहुंच गए मल्हार के मेला। तो आवा हमन तुमन ला सब झन ला घुमाथन मल्हार के मेला। और ये भी भाई ला भी विदा देना है, वहाँ वापस आही काम हे। तो अभी ये भाई जाही वो वहाँ काम से मजदूरी, और हमन अभी मेला में हवन, फिर भाई आही तो फिर हम सब साथ में मिलके एंजॉय करबो। तो धन सिंह, ये ठीक है, फिर निकल, है ना, आबे, ठीक है। तो संगवारी हो, चला आप मन ला थोड़ा सा मेला घुमा देथन। और बहुत बढ़िया माहौल भी है। त संगवारी हो, आप मन देखत हवा, हमन ह पहुंच गए मल्हार के मेला। तो हमन ह देखत हवा, आप मन भी कितना भीड़ हवय। अउ आप मन ह कभू भी मल्हार आहा तो फिर मल्हार म प्रसिद्ध जगह चार जगह हवय, ओला घूमे बर झन भुला संगवारी हो। तो एक हवय पतालेश्वर महादेव, दूसरा है शिव मंदिर, तीसरा हवय राजमहल और चौथा हवय डिंडेश्वरी माता के मंदिर। तो संगवारी हो, जैसे कि मोर संगवारी बताइस हे, यहाँ पर घूमे ले लायक चार जगह हवय और मैं ओला फिर से रिपीट नहीं करना चाहता हूँ, लेकिन सबसे अच्छा बात ये है कि ये जो मल्हारगढ़ हवय, वो हा छत्तीसगढ़ के जो 36 गढ़ है, ओमा से एक हवय। और ये एक ऐतिहासिक और दर्शनीय स्थल हवय। और यहाँ पे छत्तीसगढ़ राज्य के जो दूसरा राजवंश रिहिस हवय, सरभपुरी राजवंश, जेकर संस्थापक रिहिस हवय सरभ राज, उही वंश के एक महान प्रतापी राजा प्रसन्न मात्र ह ये मल्हार के स्थापना करे रिहिस हवय। त वो समय म, वो जमाना में मल्हार ला प्रसन्नपुर के नाम से जाने जात रिहिस हवय। और उही जो प्रसन्न मात्र राजा रिहिस हवय, जो यहाँ के राज करे, तो वो हा वो समय म छत्तीसगढ़ म पहले ऐसे राजा रिहिस हवय, जो अपन शासन काल म सिक्का चलाए रिहिस हे, सोना के सिक्का चलाए रिहिस हवय। तेकर परिणाम ये होइस हवय कि यहाँ ये जो मल्हारगढ़ हवय, यहाँ हजारों साल से जब भी खुदाई किए जाथे, यहाँ पर सोना के सिक्का निकलथे। और यहाँ के जो लोक किंवदंती हवय, तो ओकर माने जाए तो यहाँ पर हजारों साल पहले यहाँ पर सोना के वर्षा हो रिहिस हे। संगवारी हो, आप मन देखत ही हा कि ए ह मोर लिए बकायदा मौसम्बी छीलत हेवय, तो फिर हमन ए जैसे छिलाही, ओकर बाद में एला नहीं देवव, मैं ह खाहूँ एला, काहे कि भूख तो लगत नहीं है संगवारी हो, सिर्फ मैं खाने वाला हूँ। अरे खाए नहीं, एला मौसम्बी पसंद नहीं है कि ए ह मोर लिए बकायदा। तो संगवारी हो, फाइनली बहुत ज़्यादा भूख लगत रहिस, घूमे के वजह से थक गए रहेन। तो ये छोटे से एक चाट के दुकान मिलिस हवय। और आज हमारे पास ये दिक्कत है कि मैं पैसा लेके नहीं आया हूँ, मोर पास ओनली फोनपे में पैसा हवय। और ओकर वजह से मोर मैडम ह बहुत ज़्यादा थोड़ा सा नाराज होत रहिस हवय, कैसे कहे तो गृह मंत्री हवय, सुने बर पड़थे। बाकी बड़े बड़े जो सामान लेना चाहत हन वो नहीं ले पात हन, क्योंकि जो अधिकांश जो दुकान हवय हमर जो मल्हार में, वहाँ पे अभी भी जो फोनपे की सुविधा नहीं हो पात हे। खैर, छोटे से चाट की दुकान हमला मिलिस हवय। मैं बोले रहे संगवारी ला कि फोनपे ले, कैश में पैसा लेके चल, लेकिन ये मानिस नहीं है, फोन पे, फोन पे, फोन पे, फोन पे, फोन पे के चक्कर में भी हमन देखन संगवारी हो बैठ के हमन चाट खात हन। लेकिन कोई बात दे दिन भैया। तो संगवारी हो, देखत हव कि मैं ह कंगन खरीदे हवं और तो हमन ह अभी स्टार्ट करे हन कुछ खरीदे बर, तो बहुत टाइम हो गया घूमत, बट अभी हमन ह खरीदारी चालू करे हवन। तो अभी मैं स्टार्ट करे हवं कंगन से। तो चलथन कंगन है। आगे चलथन, 20 रुपया पड़िस हे एक नग 20 रुपया। तो आगे चलथन और आगे और तो संगवारी हो, आज हमर मल्हार मेला में हमर पुराना दोस्त, हमर जिगरी यार, हमन एक साथ पढ़ाई करत रहेन, मिल चुके हैं। तो भाई बता, कैसे लगत हे मेला तोला? बहुत सुंदर। और मैं मिले तो कैसे लगिस सब? और बहुत सुंदर, मजा आ गया। तो कहिथे नहीं संगवारी हो, कृष्ण और सुदामा के जोड़ी हमेशा उदाहरण दिए जाथे। तो वैसे मोर परम मित्र रहिस हे, जब हमन मस्तूरी में पढ़ाई करत रहेन, पीएससी कोचिंग करत रहेन, लेकिन कैसे करबे, जीवन के हालात ऐसे आगे, कहाँ गए पीएससी, कहाँ गए एसएससी, अब आगे जिंदगी के रेलगाड़ी जेन चलत हवय। तो संगवारी हो, आगे भी अपन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमन ह फाइनली पहुंच गए हमन शिव मंदिर के पास में। और ये हमन ह गेट से एंट्री करत हन अंदर के ओर। तो आवा, मैं दिखाता हूँ अंदर में का हवय, का नहीं है ओला। ओकर बाद संगवारी हो फिर से, अभी तो फाइनली मंदिर घूमा, मंदिर ला देखा और मंदिर ला जाना और घूमा नहा तो मंदिर। त संगवारी हो, फाइनली हमन ह ओ चौक म आ गेन, जे चौक म हमला भाई ह छोड़ के गे रहिस हवय। अउ ओ भाई ह अभी कॉल करिस हवय। कॉल करिस हवय कि मैं आवत हव करके। तो संगवारी हो, हमन ओ चौक म आए हवन। ओकर बाद ओ भाई ला भी हमन अपन साथ म लेके जाबो भाई, वो भी हमर साथ म आए तो फिर